नुगरा नर तो मत मिलो, पापी मिलो हजार। एक नुगरा रे शीश पे लख पाप्यों रो भार। एक नुगरा रे शीश पर लख पाप्यों रो भार। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, इण चैनल रे माध्यम हूँ आप तक हर रोज एक नई नई कहानी, बात, बूढ़िया बडेरों री बातों, जूने जुगों री बातों आप रे समक्ष लेन आया करों। दोस्तों, कई बातों काल्पनिक है, कई ज्ञानवर्धक कहानियां हैं, दृष्टांत है और कई कहानियों ऐतिहासिक भी है। और हर कहानी ऐतिहासिक भी नी है, सुणियोड़ी बातों भी है। तो जेड़ी भी जाण है उण हिसाब हूँ आप रे समक्ष लेन आऊँ, तो भूल चूक वे तो आप माफ करजो। और आप रो जो प्यार और जो स्नेह और आशीर्वाद एड़ो ही बणाए राखजो। दोस्तों, आप जो अच्छा अच्छा कमेंट करो, इण वास्ते मूं मनोबल बढ़े कि और भी बात अच्छी रिकॉर्डिंग करों। तो आप इण चैनल रे हाथे जुड़े रहिजो। जका भी मेहमान पहली बार इण चैनल ने देख रिया है, वीडियो ने देख रिया हो, तो आप इण चैनल ने जरूर सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा दीजो। दोस्तों, श्रावण नो महीनो है और हर सोमवार ने जटे भगवान शिव रो स्थान है, उण जगह खूब मेलो लागे। बहुत सारा भक्तगण उठे आपरी आस्था लेन भगवान शिव रे दरबार रे में पूगे। और भगवान शिव जका भी भक्तगण हासे मन ऊं भाव ऊं डोकरे रे शरणों में जावे तो उणरा बेड़ा तो जरूर पार वे। एक कोई नगर रे मों सेठ हा, बहुत ही बड़ा भगवान शिव रा भक्त हा। अब नगर हूँ बारे एक शिवलिंग ही, उण शिवलिंग रे डोली सोमवार रे दिन अत्यंत मेलो लागतो। खूब भक्तगण उठे पधारता और उण शिवलिंग रा पुजारी हा, जका मेन वे सेठ जी ही हा। तो सेठ जी बहुत धनी पुरुष भी हा और यूं ही भगवान रे नाम रा भी धनी हा, क्योंकि भगवान शिव रा भक्त हा। अब देखो, सेठों रे संतान ही कोनी, बहुत दिन बीत गया, सेठों री उम्र 35-40 साल वेगी। 40 साल री उम्र में सेठों रे एक लड़को होयो, जिणरो नाम हो माणक चंद और सेठ जी रो नाम हो मूलचंद। अब मूलचंद रे एक पुत्र जन्मिया, जिणरो नाम माणक चंद रह्यो और लाड कोडों सेठों रे बेटे ने सेठ जी बड़ो करे। अब घणा दिनों भगवान दियो तो लाड तो वही जाए, और संतान रो लाड तो हर माँ बाप रे मन रे मों वे सा। अब बहुत दिन बीत गया। एक दिन कई वे सेठ जी कोई कारणवश गरीबी हूँ प्राप्त हो जावे, यानी घर रे मों गरीबी आ जावे। टेम रो हीदो भी सेठ जी रे मुश्किल हो गयो। विचार करे, महादेव जी री पूजा पहला करता ज्यों आज भी करों, फिर भी डोकरो रुष्ट के वास्ते होया, बात कई है। और डोकरे पुत्र तो दियो है, लेकिन धन हो जको हैंग कोम लाग गयो, बात कई। अब भगवान शिव हूँ डेली प्रार्थना करे। कई दिन बीता, सेठ जी रो लड़को 17-18 साल रो गयो। सेठ जी कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिना फिरे उदास, थोड़े थोड़े सब दुखी और सुखी राम का दास। अब भगवान रो भक्त वे जको हमेशा सुखी रिया करे, लेकिन कोई सुख वे जावे और भगवान रे प्रति आस्था खत्म वे, वो उणो मन भटक जावे, जद उणो रस्तो चेंज हो जावे। अब सेठ जी रात रे मों सूता। एक दिन हूतो हूतो ने सेठ जी ने सपनो आयो। सपने रे मों यो सेठ जी ने महसूस होयो कि भाई भगवान शिव म्हारे होमे खड़ा है, कुण है? मतलब नींद में हा, सपनो हो, सपने रे मों महसूस कीना कि भगवान शिव आपणे होमे खड़ा है। झट सेठ जी बैठा होया, भगवान शिव ने हाथ जोड़्या, आंख्यों रे मों पाणी आयो, कह्यो, प्रभु, मैं आपरी सेवा करूं, पहला करतो ज्यों ज्यों, तो म्हारे घर रे मां इत्ती गरीबी कीकर आई? भगवान शिव कह्यो, भाई, यूं कर, थारे गरीबी कीं नी है। जठे म्हारे वो स्थान है, शिवलिंग है, उणूं उत्तर दिशा रे मों 2 कोस माथे जाजो परो, और 2 कोस माथे एक उठे पहाड़ी है, पहाड़ी रे मों एक गुफा है, उण गुफा रे मों थूं प्रवेश हो जाजे, उठे थने मैं जरूर मिलूं। अब सेठ जी सपने रे मों आ बात हुणी, थोड़ी देर जूं सपनो टूटो, नींद खुली, बैठा होया, कोई भगवान न कोई शिव उठे कोनी नी। गया पाणी बीजो पीनो, अब विचार करे सेठाणी ने हेलो करूं, पुत्र ने हेलो करूं, बात बताऊं कि नी बताऊं। हपने रे मों महादेव जी मिलिया तो पक्का हा, लेकिन दीहे कोनी बे गया कठे। सेठ जी देखियो सपनो ही हो, दन उगो। अब बे विचार करे, सेठाणी पूछ्यो, सेठ जी, आप इता विचार रे मों डूबोड़ा लागो, बात को? कोई आपरे शरीर रे मों कोई दुख पीड़ है? सेठ जी कह्यो, कोई दुख नी है। दुख है जकी तो है ही, थारे है जकी म्हारे शरीर में दुख है, क्योंकि टेम रो हीदो ही बड़ी मुश्किल हूं मिले। रात हपने रे मों मने महादेव जी मिलिया। सेठाणी कहे, बहुत ही बढ़िया, भली बात है, महादेव जी मिलिया जणो। बात तो भली है, लेकिन भली वे जणो काम आवे। जागो जणो कोनी हो कोनी। और मैं तो हपने रे मों तो देख्या भाई, हैंद रूप मिलिया, बैठे बैठे मैं बातों करी महादेव जी। सेठाणी कहे, याद तो करो, कांई बात करी? कि बात तो याद है, लेकिन कहूँ बा हासी वे सके सपनो। सेठाणी कहे, बताओ। जठे शिवलिंग है उणूं आगे 2 कोस माथे एक भाकरी है, भाकरी रे गुंडो रे मों एक गुफा है, उण गुफा रे मों महादेव जी के मैं बैठो हूँ, थूं आजे रो, आ बात करी। अब है जो इण बात रे मों कित्ती सत्यता है, कित्तो झूठ है, मने इण बात रो पतो नी है। सेठाणी सेठ जी ने कह्यो, अब देखो, उठे जाओ तो मैं ही आपरे हाथे हालूं। अब सेठ जी उण सेठाणी ने हाथे ले जावण नी चावे, कह्यो, पछे जाओ, आपे थोड़ा दिन ठहर। अब अड़ने सेठ जी रो वो लड़को माणक चंद, पढ़ाई तो करी कम और दोस्तों रो साथ कियो हलो, संगत करी खोटी, खोटी संगत करी, पढ़ाई तो हुई कोनी, जुआ खेलणो हीख्यो। अब घर रे मों कोई धन संपत्ति कांई नहीं, थोड़कणी कोई जमी ही, वा पिताजी हूँ लड़ाइयों कर कर ने बेसा दी। घर बार रे मों कोई ठाम ठीकरा, सेठाणी रो गहणो गोंटो बो बेसा दियो। अब मोटा मोटा दाव लगावे, दाव हार जावे। जुए रे मों मारो पड़्यो माणक चंद। गांव रे मों, गांव हेंग रा पया माथे कर लिया। उधारा पैसा ला ला, एन जुए रे मों हार हार कर्जो कर दियो हेठों रे माथे। गांव रा एक दिन भेळा होया और भेळा हो उण माणक ने कह्यो, भाई ला, वो कर्जो पाछो देणो पड़ी। वो के म्हारे कने है कोनी, हाल थारे पिताजी कने। उण माणक चंद ने ले गांव रा कई लोग मूलचंद सेठ रे हामे पूगा। कह्यो, सेठ जी, वो लड़को आपरो है, आप इण लड़के ने समझायो नी। अण लड़के मोरे कनूं उधारा रुपया ले जा, ले जा, अण आपने दिया, कठे किया। अब मूलचंद जी के, अरे थे इता रुपया दिया, मने बात ही नी करी, मैं इणो बाप हो, और बात करी वेती तो मैं थने कह देतो कि भई वो पैसा मने को देन, थे पैसा दियो ही गया। अब म्हारे कने तो पहुंच ही नी है, मैं आपरो कर्जो कीकर दे सकूं? अब गांव रा लोग बोल्या, मूलचंद, कर्जो तो देणो पड़ी, रुपया रोकड़ा दिया है, नहीं तो म्हे थारे बेटे ने म्हारे घरे काम करवाओं और हाळी राखों, छोड़ों कोनी, गिरफ्तार कर लें। मूलचंद देख्यो रे माणक बहुत ही गलत धंधो करियो। इता रुपया मनकों रे माथे कर दिया, गांव रे मों व्यवहार हळको हो गयो। गांव रे मों पैठ नी तो बीजे गांव में केड़ी पैठ? घर में पैठ वे तो गांव में वे, गांव में वे तो पारड़े गांव रे मों वे, समाज में वे तो भगवान धके ही पैठ वे। समाज में, गांव में, घर में पैठ नी है तो भगवान रे धके उठे केड़ी पैठ? उण मूलचंद कह्यो गांव रे लोगों ने, भाई थे ठहरो, मैं आपरो एक एक रो कर्जो पूरो पूरो चुकाऊंला, लेकिन आज रे बाद में मारे लड़के ने 1 रुपयो उधारो मत दीजो। थारो कर्जो मैं देऊं, धके हूं अगर थे मारे ना दियो, पसे रुपयो दियो, तो पसे पया मारे कने नी है। गांव रा के हमें पसे मैं क्या वास्ते देऊं, आखी उम्र देता रहूं। अब एक दिन रात रा 12 बजे रो टाइम हो, माणक आपरे घरे सूतो हो और सेठ मूलचंद और आपरी पत्नी दोनों बैठा होया और रात रा ही रवाना होया। और मूलचंद कह्यो, मैं थने हाथे नी ले जावणी चावतो, लेकिन अब मजबूरी है, उठे नी जाओ, हो सके उठे कोणी है, जमराज हपने में आया है तो उठे मौत भी हो जावे अपनी। खैर, भगवान रे भरोसे जावा, हो सके महादेव जी मिल जावे तो अपना दुखड़ा दिन है खत्म हो जावे, अपना दुखड़ा दूर हो जावे। सेठ मूलचंद और उनी पत्नी दोनों रवाना होया। रात 12 बजे घरों निकलिया, सीधा उन शिवलिंग रे कने वे हाथ जोड़ परकमा दे, अन उन भाकर रे कने गया, उन गुफा रे मों बड़ गया। तो गुफा रे मों एक जोत लगे, उठे कने गया, उन जोत रे होमे जोणो निहारे, अन आड़े पाड़े पूरी सोंदणो। एक उठे में बहुत बड़ो भयंकर विकराल रूप धारोड़ो और जोगी बैठो। भगवान शिव खुद हा। अब वे जोगी बण्योड़ा जान हाथ जोड़्या, भगवान शिव कह्यो, आओ। सेठ जी मन में विचार देख्यो, मैं तो हुण्यो भगवान शिव बैठा है, अठे तो इतो विकराल रूप धारण कियोड़ो और कोनी इन खा जाई तो कोटा। अब डरता डरता सेठ और सेठानी, सेठ जी रो काळजो ना हो। सेठ जी बैठा हाथ जोड़िया। भगवान शिव पूछ्यो, भाई बोल भक्त, केणो फोड़ो है थारे? कह्यो, महात्मा, फोड़ो तो मैं, आप तो अंतर्यामी हो, आपने ठा ई है, मैं आप कनूं कांई मांगूं। घर वे उठे हर चीज री जरूरत पड़े, हर वस्तु चाहिए, लेकिन वो समय मारो हाथ में गयो परो। अब मारे कने खाली भगवान शिव रो नाम है, बाकी कईं नी रियो मारे कने, मारे हाथ री बात नी है। गांव रे मों सब पैठ खराब होगी। गांव रा लोग है जब सब नाराज है, कर्जो माथे हो गयो। और मैं हमें बारे जाऊं रो तो शिव चर्चा, आ भगवान शिव री पूजा अठूं बंद हो जाई। इण वास्ते मैं बारे जा नी सकूं, कीकर भी कर मारा दुखड़ा दूर करो। और भगवान शिव कह्यो, देखो भाई, थारा दुखड़ा तो मैं दूर कर देऊं। ओ धन पड़्यो है, ओ धन ले ले। डोकरे आप है जो यूं हाथ यूं हला, अन धन नोकियो सेठ जी राखे। सेठ जी ने कह्यो, जितो जरूरत हुवे नी, इतो धन लेन जाणो। जरूरत हूं वत्तो अगर धन लेगा, तो वो धन थोरे काम नी आवेला। सेठ जी बहुत ईमानदार हा, शिव भक्त हा, मन रे मों भावना अच्छी ही, भावना शुद्ध ही। जितो जरूरत हो भई कर्जो उतर जावे और अपने घर रो गुजारो होरो चले, इतो धन ले लियो, लेन प्रणाम करन रवाना हो गया। ज्यों ही सेठ जी घरे पुगा, माणक ने इण बात रो ठा नी। दूसरे दिन सेठ जी हमासार कियो, एक एक मिनख ने बुलायो कि भाई थोरो कने कर्जो वे, एक एक जणो आवो, जो थे अठूं लेन जाओ परा। थोरो हेंगो रे हिसाब सूकतो करूं, मारे लड़के लाया है तो अब देखो, माईतों रो कर्जो बेटा पूरो करे और बेटों रो कर्जो माईत पूरो नी करे, लेकिन मजबूरी एड़ी बण जाए तो पछे पूरो तो करणो पड़े, कांई करे। एक एक आदमी रो कर पूरे पूरे गांव रो कर्जो उण सेठ मूलचंद चुका दियो। गांव रो कर्जो चुकायो, अब माणकचंद कने तो रुपयो ही नी, गांव रा लोग दे नी। उण माणकचंद आपरे पिताजी मूलचंद ने कह्यो, पिताजी, आप ओ धन लायो कठूं? कह्यो, कठूं ही को लायो, थारे कांई करणो, थूं थारे घर रो काम कर, व्यापार हंबावो आपणो। आपरी माँ हूँ जिद करी, एक दिन माँ उणने बात बता दी। उणने कहूँ पैसा सहीजे, पैसा हाथ में आवे तो जुओ खेलणो शुरू कर दो, खूब पैसा उड़ाओ, जलसा करो। इण वास्ते माँ कनूं बात पूछ ली। माँ तो आपरे काम लागोड़ी ही, धंधे लागोड़ी ही। इण भाई मन रे मों विचार कियो, माँ न बाप तो रात रा 12 बज गया तो आपे ही जाओ, आपां ने धन मिल जाई। अब वो कई दिनों पछे इणने तो रात 12 बज्या और रात रा 12 बज्यों पछे वो माणक उठूं रवाना होयो। अब सेठ रो लड़को रवाना होयो, बेतो बेतो शिवलिंग कने गयो, प्रणाम किया, प्रणाम कर दे उण भाकरी रे कने। अब उण भाकरी रे कने जा है, उण गुफा रे मां वड़ियो, एक जोत लगे, जोत रे प्रकाश हूँ ठेठ गुफा रे मां गयो और भगवान शिव जोगी रे रूप में उठे बैठा। प्रणाम कर और कह्यो, मैं आपरा दर्शन ही हो गया, मैं कुछ काम आयो हूँ। भगवान शिव इण बात ने समझ गया, कह्यो, बोल भक्त, कांई काम आयो? कह्यो, घर रे मों फोड़ा पड़े। भगवान शिव तो अंतर्यामी हा के फोड़ा कहीं नी पड़े, थारा दुखड़ा तो सब दूर वे गया। लेकिन, लेकिन, लेकिन थारे जो मन रे मों जो प्यास है नी, वा प्यास धन री लागोड़ी है। वा प्यास धन मिलियो ही बुझे नी, क्योंकि वो कहे नी, जकी तृष्णा लागोड़ी वा तृष्णा कदी मिटे नी। होए 10 20 50 भये, होए 1000 तो लाख मांगे की। 10 रुपया जेब में वे तो 20 रुपया प्राप्त करने री इच्छा वे, 20 वे तो 50 करने री इच्छा वे, 50 करने हो जावे तो होए 10 20 50 भये, होए 1000 तो लाख मांगे की। 1000 रुपया कने होया तो विचार आवे कि भाई 1000 1000 100 नोट कर लो नी, तो लाख रुपया कने हो जावे। पछे बड़ा सेठ बन जाओ। कोटि अरब खरब असंख्य, असंख्य कह्यो है जिणी कोई गिणती नी है। पृथ्वीपति होने की इच्छा जगे की। अब देखो तृष्णा ज्यों ज्यों करोड़ों रुपया हो जावे तो अरबों सहीजे, अरबों वे तो खरबों सहीजे, खरबों वे तो पछे अणगिणत सहीजे। अन पृथ्वी राज मिल जावे तो ही भळे कांई सहीजे। अब पाताल को राज, पृथ्वी को राज, अब तीनों लोक रो राज मिल जावे तो ही कहे तृष्णा अति और आग लगेगी। अब पाताल रो राज मिल जावे, पृथ्वी रो राज मिल जावे, फिर भी तृष्णा बढ़ती रही और उरे ने घट रे मों, हृदय रे मों और भी ज्वालामुखी बढ़ जाई। बस नी वे। सुंदर के एक संतोष बिन। सुंदरदास जी महाराज के, जड़ तक संतोष नी वे, तो तेरी तो भूख कदे ही नी भगेगी। संतोष नी हो जावे, जड़ तक वा भूख कदी बाहर नी जावे। तो मिनख ने संतोष वेणो सीजे। महादेव जी कहे, देख भाई, धन सहीजे तो ले जा, और थने धन दूं, लेकिन जितो थारे जरूरत वे धन, इतो धन ले जाजे। और वतो धन लेन गयो परो, तो पछे म्हारे हाथ री बात नी है, थूं जाणे न थारा कर्म जाणे। अब उण विचार कीं नी कियो, महादेव जी तो इतो बात कर, उठे अंतर्ध्यान हो गया, समाधि में बैठ गया। उणने ठा हो आज फोगट रो धन हाथ आवड़ो, ओसा क्यों उतरो? अण धन नूं चार गुणा कर लेवो पे, खूब सारा पैसा कमा लेवो। अब वो दो थैला भरिया उण धन रा, थैला भर रवाना होयो। अब बेतो बेतो घणी वस्तु कने वे तो हरेक री नजर पड़ जावे कि भाई ओ पोटको केणो है, इतो मोटो ठेलो केणो है। मारग रे मों कोई चार पांच सोर हा, बांरी कोई मंडली ही, गैंग ही। उण गैंग री नजर उण आदमी रे माथे, सेठ बेटे माथे, माणकचंद माथे पड़ी, आडा फरिया। कह्यो, धन दे के मैं दूं कोनी, नी दे तो थने मार देऊं। अब सेठ रो लड़को इतो काळजो कठे हो, जुआ तो घणे खेलतो, लेकिन घणा जणा हा मौत हूँ हैंग डरे। जो मौत हूँ नी डरे, उणने अण संसार में कोई डर नी है। वो कोई भी टाइम, किसी भी समय और कठे भी जा जावे। जको मौत हूँ डरे, उणने तो वो कहे नी, पेशाब करने बाहर जावे तो ही भेळो जाणो पड़े। डर मौत रो ही मोटो वे, बाकी तो डर कहनो। अब ज्यों ही सोरटो आडा फरिया एन डग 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 धूजण ढूको। कह्यो मार तो देई। अब उणने कनूं धन लियो कोनी, सोरटो देखियो ने घरे जावण दो, घरे ज्यादा हाथ आई। अठे अण कने थोड़ो है। सोरटो पीछो कियो, वो रातों रात घरे गयो परो। सोर सीधा उणने घरे वड़िया। सेठ मूलचंद जागा, हाथ जोड़िया, लेकिन बे कुण छोड़े। सोर घणा हा, चार पांच छह हात जणा हा, बहुत बड़ी गैंग ही, पूरी फौज ही वर तो। अब जिती संपत्ति वो माणक लेन गयो, बा तो ले ली, घरे में जिती संपत्ति वा भी ले ली। सोरटा लेन गया परा। और वो कहे नी, पापी रो धन परले जावे, कीड़ी हंते न तीतर खावे। यानी पापी आदमी वे और उण धन में हिस्सो दान में नी करे, खाली पैसा भेळा भेळा करे, वो धन पवित्र नी वे और जमी रे मों बूरे, तो वो परले में जावे, यानी वो कोई काम नी आवे। खादो सो खरसियो, दीनोड़ो आडो आवे, जमी में बूरोड़ो लारे रह जावे। वो पसे किणेई काम नी आवे। एन कीड़ियों कोठी रे मों बाजरी ले जा ले जा न हो आपरे बलो रे मों घाले। बरसात वगैरह आवे, पाणी मों जाए, उण बिल रे मों, घर रे मों, जणो कीड़ियों तो मर जावे। एन पसे उण बाजरी ने बीजा जीवड़ा ही खावे। यानी कीड़ी हंते एन तीतर खावे। अब उण सेठ मूलचंद आपरे बेटे माणकचंद ने कह्यो, पुत्र, थे बहुत बड़ी भूल की, घर गया एन वळा रिया। अगर थे वो लालच नी कियो वेतो, लालच नी कियो वेतो तो अपणो धन मोने कदी फोरो नी आवतो। और कमों कम हूँ मारे माप रो धन लेन आयो, बो तो घर में रेवतो। थू अण मापे रो लेन आयो, मतीरों री बात हुई, बो न तो थारे काम आयो और न मारे काम आयो। आत्मो गमायो और एड़ो काम नी करणो चाहिए। आ सेठ जी बात करी, सेठ जी रा ए भारी आखर उण सेठ रे पुत्र माणकचंद रे काळजे रे मों छेद कर गया। कह्यो, पिताजी, गलती तो हो चुकी, जके में तो कोई फर्क है नी। अब मैं कहूं ज्यों नी करी तो भले फोड़ा पड़ी। अब वे कईं कोनी, भगवान शिव हूँ हालो प्रार्थना करो। बाप अन बेटो दोई उण शिवलिंग रे कने प्रार्थना करने वास्ते गया। आगे बे सोरटा बैठा, उण धन रो बंट करणो। अबे वंट करने माते आया, बोरो वंट बराबर होयो कोनी, आपस में लड़ण ढूक गया। जेड़े बाप ने बेटो उठे गया परा। और सोरटा कईं एक सोरी करी जणा तो बोने ठा हो घर में हा जको ने दबोच लेवां। सेठी उबे रहन में जोर हूँ हाको कियो अन सोरटा धन छोड़न दौड़ गया। अब वे धन छोड़न दौड़िया, उण समय में बाप ने बेटो उठे गया, भगवान शिव प्रार्थना करे, हाथ जोड़िया, जेड़े शिवलिंग रे लारे धन पड़्यो ढगलो कियो। और पिताजी आपरे बेटे ने कह्यो, माणकचंद ने, ओ धन पड़्यो भाई, ले रो, लेकिन हेंग आपणे नी सहीजे, आधो ले रो और आधो अठे भगवान शिव रे दरबार में जका भी भक्तगण अठे दर्शन करने वास्ते आवे, आधो बोरे वास्ते राखो। यानी बोने आपी सुविधा देवो, बोने आपी पाणी पिलाओ, आपी प्रसाद देवो, तो ओ धन आधो अपने काम में लो, आधो भगवान शिव रे निमित्त कर दो, तो अपनो धन शुद्ध हो जावे, पवित्र हो जावे, ताजो हो जावे। अण धन रे कोई जंक ही नी लागे। सोर आई तो माथे हाथ फेर जाता रही, लेकिन धन रे हाथ नी घाले, क्योंकि सोरों रे लायक वो धन है नी। सोरों रे लायक धन कियो वे, जको धन अपवित्र वे, उण धन रे मों सोर हाथ घाले। पवित्र धन रे मों हाथ सोरटा ही कदे नी घाले। अब आधो धन तो सेठ जी आपरे घरे लेने गया, आपरी पत्नी सेठानी ने सौंप दियो। आधो धन उण शिवलिंग रे कने एक अच्छो उठे बनायो, बैठने सरा बनाई और उण जगह जका भी भक्तगण उठे पधारे आवे और बोरो हार संभाल करे, बोने पानी बीजो पावे, प्रसाद देवे और भक्त हंसता हंसता जावे, सेठों री जय बोलता जावे, हाथे हाथे भगवान शिव री जय बोलता जावे। उण दिनों सेठों रा सब दुखड़ा दूर हो गया, सेठ सब तरह हूँ संपन्न हो गया, लेकिन भगवान शिव री पूजा वो सेठ जिया जड़ तक ही छोड़ी कोनी। के जो अच्छी आस्था लगान भाव राखन भगवान रे शरणों में जावे तो उणरा बेड़ा तो भगवान जरूर पार करे। तो दोस्तों, आ रियो है अपने भी ओ सावण नो सोमवार, तो उम्मीद करूं आपने आ बात अच्छी लागी वेला, तो सावण रो सोमवार है, आप भी भगवान शंकर रा दर्शन किया वेला और नी किया वे तो कर दीजो, कोई बात नी, भळे भी होमवार आवे है। तो आशा है आपने आ बात अच्छी लागी वेला। अगर वीडियो पसंद आयो, वीडियो ने लाइक कर दीजो। चैनल माथे आप पहली बार आयो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, ध्येय ओ है हर बात ने भगवान शिव या भगवान हूँ जोड़ और आपने कथा सुणावण रो प्रयास करोला और आप आपरी राय इण कमेंट बॉक्स रे माध्यम हूँ आप जरूर दे दीजो। तो पासा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर नई वीडियो रे हाथे। जद तक आप सभी धर्म प्रेमी बंधुओं ने हरिओम, जय महादेव जी।